गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओं नमो भगवते वासुदेवाय नमः। ओं श्री गणेशाय नमः। ओं श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंद 30 अध्याय द्वितीय भाग। गोविंद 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 पदुगलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयरे मन मथाउ निरंतरे मो मन निरंतरे थाओ। हा कृष्ण बोली जीव जाओ, हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा दव। भोनाथ महिमा तो जेते देखिलु प्रभु पणतते बुझिलु तुम्भ दया सिंधु बुझिलु तुम्भे दया सिंधु जेहि न दीन जन बंधु आम्भे जे अति दीनहीन आमको कल सुमरण जो स्मरणे आहे नाथ सुशांति लभि सुख जात बुझिलु तुम्भे दूरे नाह हृदय पद्मे गुप्ते ताओ। एणु भकत चित्त कथा बुझिण पाओ मने व्यथा जेणु तो सर्व घटे बास भक्त डाकिले शीघ्र आस। भोनाथ जगत गोसाई एथु अपर बर नाही तुझे जगत गुरुपति प्रसन्न होइलु तड़ती एबर कि हेब आम्भर्य भोनाथ तुम्भे कृपा कर तुम्भ विभूति अंत नाही एणु अनंत नाम कही पारिजातक पुष्प पाई सारंग अन्य के लोड़ई लोड़ीण तो पाद कमल अन्यत्र बरे किबा फल। भोनाथ निवेदु चामुरे ए आज्ञा हेब कि आम्भरे आजाबत तुम्भ माया घेनिए जन्म लभिलु जेते जोनिए स्वकर्म बसे देह बहिए भोगन कले नाश नहिए निज स्वकर्म भुंजुथिबु तो संगी संगत लभिबु तो भक्त संगर महिमा के जानी पारे गुण सीमा से संगु जेबा सुख होए से सुख स्वर्गे अछि काहे जहि मो कति तुल्य नहे मनुष्य सुख तुच्छ रहे आम्बे बुझिलु अनुभवे साधु संग में सुख लभे तातुले नहे स्वर्ग मोक्ष ई मर्त्य भोग अति तुच्छ जेठारे साधु ए बसंती सी नित्य हरि जस गान्ते तो अवतार पुण्य जस जे जसे कर्मु सविनाश गावन्ति तो गुण चरित तो जस कर्म अविरत जे ताहा पिबे श्रोते द्वारे ज्ञाने अज्ञाने पाप होरे तेबे विषय शांत होए जीवे बईरी भाव नहे अहिंसा धर्म हेले जात तहु उद्वेग नहे चेत जे हरि न्यासिंकर गति जापादे भकति सेवन्ते संगे उपेक्षी साधु जने एकांते शांति तुम्भ ध्याने
ସେ ନିତ୍ୟ ଭୂମି ପର୍ଯ୍ୟବଟନ୍ତେ ଭ୍ରମୀଣ ପ୍ରାଣୀ ନିସ୍ତାରନ୍ତେ ଯଥାର୍ଥ କରନ୍ତି ପବିତ୍ର ତୀର୍ଥାଦି କରନ୍ତି ପବିତ୍ର ଏମନ୍ତ ସାଧୁଙ୍କ ଚରିତ ଯାହା ତାହାଙ୍କ ଦର୍ଶନ ଯାହାଙ୍କୁ ନିସ୍ତାର କରନ୍ତି ତାହାଙ୍କୁ ତୁମ୍ଭର ପ୍ରିୟ ସଖୀ ରୁଦ୍ର ଶ୍ରୀ ପ୍ରଭୁ ଦୟାର ସମୁଦ୍ର ପାଇଲୁ ତାଙ୍କ ସଙ୍ଗ ଯେଣୁ ତେଣୁ ତରିଲୁ ଘର ବଣୁ ସେ ସାଧୁ ସଙ୍ଗ ଭାଗ୍ୟ କରି ତୋତେ ଦେଖିଲୁ ନର ହରି ଏବେ ବ୍ୟାଧି ମହାଘୋର ଚିକିତ୍ସା ନାହିଁ ଯେ ଏଥିର ଏହାକୁ ବୈଦ୍ୟ ଅଟେ ତୁମ୍ଭେ ଏଥକୁ ବୈଦ୍ୟ ଅଟ ତୁମ୍ଭେ ଏଣୁ ଆଶ୍ରୟ କଲୁ ଆମ୍ଭେ ଯେଣୁ ତୋ ନାମ ଦୀନବନ୍ଧୁ କରୁଣା କର କୃପା ସିନ୍ଧୁ ଆମ୍ଭେ ଯେ ଦିନ ଅକଞ୍ଜନ ଆମ୍ଭେ ଯେ ଦିନ ଅଜ୍ଞଜନ ପଶିଲୁ ତ ପାଦେ ଶରଣ ଆମ୍ଭେ ଯେ ଦିନ ଅଜ୍ଞଜନ ପଶିଲୁ ତ ପାଦେ ଶରଣ ବୋନାଥ ଆମ୍ଭେ ଦଶ ଭାଇ ଦେହ ପଢ଼ିଲୁ ଯେତେ ଠାଏ ଗୁରୁଙ୍କ ଚରଣ ପୂଜିଲୁ ବୃଦ୍ଧ ବ୍ରାହ୍ମଣ ସେବା କଲୁ ଅହିଂସା ଧର୍ମ ବ୍ୟବହାରେ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ତୋଷିଲୁ ସଂସାରେ ତଦନ୍ତେ ପଶି ସିନ୍ଧୁନିରେ ତପସ୍ୟା କଲୁ ନିରାହରେ ଯେତେକ କଷ୍ଟେ ତପ କଲୁ ସେ ସର୍ବ ତୁମ୍ଭରେ ଅର୍ପିଲୁ ସେ ସର୍ବ ତୁମ୍ଭରେ ଅର୍ପିଲୁ ଯେତେକ କଷ୍ଟେ ତପ କଲୁ ସେ ସର୍ବ ତୁମ୍ଭରେ ଅର୍ପିଲୁ ଗୁରୁ ସେବନ ଆଦି ଯେତେ ତୁମ୍ଭ ପ୍ରୋତ ସେ ହେଉ ନିତ୍ୟ ତୁ ଆମ୍ଭର ବର ପ୍ରଭୁ ଏହି ଆବର ବରେ ଇଚ୍ଛା ନାହିଁ ମନୁ ବିଧାତା ରୁଦ୍ର ଆଦି ଅପରେ ଯେତେ ଶୁଦ୍ଧ ବୁଦ୍ଧି ତୁମ୍ଭ ମହିମା ଅନ୍ତ କେହି ଏ ଦେଖି ଦ୍ରୁପ ଯାଉଥାନ୍ତେ ତୁମ୍ଭ ମହିମା ଅନ୍ତ କେହି ଏ ଦେଖି ନ ପାରିଲେ ଯହିଁ ସେ ତୁମ୍ଭ ରୂପ ଧ୍ୟାଉଥାନ୍ତି ହୃଦୟ କମଳେ ଭାବନ୍ତେ ସେ ସର୍ବେ ଜ୍ଞାନର ସାଗର ସ୍ତବନ କରନ୍ତି ତୁମ୍ଭର ଆମ୍ଭେ ବାଳକ ଜ୍ଞାନହୀନ ବିଦ୍ୟାରେ ନହିଲୁ ପ୍ରବୀଣ ତଥାପି ଜ୍ଞାନ ଅନୁସାରେ ମନ କଲ୍ପିଲା ସ୍ତୁତି ଠାରେ ସେ ଦୋଷ କ୍ଷମା କର ତୁହିଁ तुम्भे केवल भाव ग्राह्ये नमस्ते प्रभु शुद्ध सम परम पुरुष उत्तम तुम्भे जे सत्य वासुदेव आम्भଙ୍କୁ अनुग्रह थिब तुम्भ बरणे प्रशमित आम्भଙ୍କୁ देखिब अनंत आम्भଙ୍କୁ रखिब अनंत मैत्रेय वाच मैत्रेय कहन्ति विदुरे एमंत प्रभुଙ୍କ चामुरे स्तुति पठन्ते दश भाये शुणी संतोष भाव ग्राह्ये जे से सर्वे हरि रूप चाहिए संतोष न भजिले केहे मन आनंदे से भावन्ते ए रूपे हरि जेबे थान्ते सतृष्ण नयने देखिबा निरते चरणे सेविबा ए रूपे से वांछन्ते मन हरि बोइले अंतर्ध्यान से जे प्रचेता भाई दस आकुले चाही दश दिश न देखी प्रभु चक्रधर से दिगे करी नमस्कार विच्छेदे शोक निमज्जिले से दुख सागरे बुड़िले पड़िले मृत्यु तुल्य जानिए से हरि विच्छेद धरणिए आत्मा विहीने जन्ने देये शून्य प्रकाशे सर्वटाये तक्षणे देह भाव पाये जलु उठिले दश भाये
ধীরে চাহান্তে দশ দিগ তুম্ভে আচ্ছন্ন ভূমি ভাগ আকাশ ঘটি বেড়িছন্তি দক্ষিণ প্রকোপে জ্বলন্তি সর্বে বিচারি এক মনে বৃক্ষ ন দেখিবা ভুবনে অগ্নি পবন বেগে দুই মুখরু জাত কলে সে অগ্নি পবনে বঢ়িলা সকল হোম ভস্ম হেলা সকল হোম ভস্ম হেলা সকল দ্রুম ভস্ম কলা অনল অনিলে প্রতাপে আদি উৎসন্নে ধূম ব্যাপে তা দেখিবে গে পিতামহ জানিলে কলা গৃহ মহারুহ তা দেখিবে গে পিতামহ জানিলে গলা মহিরুহ সে নিজ লোক রুইলে হেহু সে দ্রুম বিনা সুরখিলে ক্রোধ সান্তনা করি তাঙ্ক প্রভোদি কহিলে অনেক হে প্রচেতস গণে শুণ বৃক্ষ হইলে অতি ক্ষণ তুম্ভে যে অট সর্বজ্ঞানী কিম্পা করুছ সৃষ্টি হানি এবে যেতে ক বৃক্ষ শেষে রহন্ত যাই বন দেশে বৃক্ষଙ୍କୁ ডাকি পদ্মজনী বইলে কন্যা আস ঘেনি দশ ভাইঙ্কি কন্যা দেই নির্ভয়ে বিধি বাক্য নির্ভয়ে বনে রহ যাইয়ে পাদপে বিধি বাক্য শুনি তাহাଙ୍କୁ কন্যা দেরে আনিয়ে সে কন্যা নাম যে মারিসা পদ্মলোচনা পিক ভাষা সুচারু তনু চন্দ্রাননী ভুরু অনঙ্গ রূপ ঘেনিয়ে অপাঙ্গে মুনি মন মোহে তারূপে রতি সমনহে তারূপে রতি সমনহে সে সর্বলক্ষণে সুন্দর তাতুল্য নাহি পটান্তর বিধি বইলে প্রচেতস এ কন্যা বর তুম্ভে দোষ এ মন্ত ধাতার বচনে সন্তোষ ভজিলে সে মানে তক্ষণে কন্যাকু বরিলে বিধাতা নিজ পুরে গলে বিধাতা নিজ পুরে গলে তদন্তে যে দশ ভাই বসিলে নৃপাসনে যায় আসে বিষ্ণু বাক্য প্রচেতস সুখে পালিলে প্রজা দোষ অনেক দান যজ্ঞ কলে হরিঙ্কি স্বধর্মে তোষিলে তদন্তে শুণ হে বিদুর সে কন্যা উদরে তাঙ্কর জন্মিলে দক্ষ প্রজাপতি যে পূর্বে ব্রহ্মার সন্ততি গিরিশ নিন্দা পূর্বে যেণু গর্ভজাত না কষ্ট তেণু সে পাপ বীজ কুটে থিলা কেবে হে মোচন গলা চাক্ষুষ মনন্তর অন্তে পূর্ব শরীর লোপ জানতে সে দক্ষ জন মলভিলে এবে যে প্রজা সৃষ্টি কলে জন্মিলা মাত্র কে তুম্ভর তাতে হেলা কপারম তেজ সমানে যেতে থিলে তাতে যে সর্বে লীন হেলে সে সর্বকর্মে দক্ষ যহু তা নাম দক্ষ হেলা তহু বিবিধ প্রজাপতি সৃষ্টি সে কলা মহামতে তাহাঙ্ক প্রজা রক্ষা পাই নিযোগ কলে বেদ সাইয়ে এমন্ত দক্ষর ব্যবস্থা শুণ বিদুর শুদ্ধ চেতা ভণই বিপ্র জগন্নাথ চতুর্থ স্কন্ধে ভাগবত।